दोनों का आपस में झगड़ा हो गया। अर झगड़ा किस बात पे हो गया? जमीन पे। एक छोटा सा टुकड़ा जमीन का। सुणन की बात है लोगो, गारंटी देता हूं, ध्यान तै सुणोगे तो न्यू कहेंगे, "वाह रे बेटे, ये सुणाई चीज बढ़िया।" दोनों का रोला हो गया, एक छोटा सा टुकड़ा जमीन का। बड्डा भाई तै न्यू कह, "यो जमीन का टुकड़ा मेरा सै," अर छोटा न्यू कह, "मेरा सै।" दोनों का रोला हो गया, गाम में होगी पंचायत। इब पंचायत में यू जब मुद्दा पहुंचा, पंचायत नै फैसला कर दिया। न्यू बोला, "भाई, रोला नी करया करदे, ये जमीन का छोटा सा टुकड़ा, इस पे क्यों कट कट के मरो हो? आधी बड्डा भाई ले लेगा जमीन, आधी छोटा ले लेगा।" हो गया फैसला। बिचर के दोनों भाई न्यू बोले, "न्यू तो हम घरां ए नी कर लेंदे, क्यां के सरपंच मेंबर हो, हम नी मानदे इस फैसले नै।" दोनों नाट गए। गाम आळां हाथ जोड़ के न्यू बोल्या, "भाई, जब तम गाम की मानदे ही नी, तो जाओ, हमने भी यो फैसला कर दिया कि थारा फैसला हम नी कर सकते, तम कोर्ट में जाओ, एक दूसरे पे केस कर दो, कोर्ट करेगी थारा फैसला।" बोल्या, "जो सा जीतेगा उसकी जमीन।" इब दोनों भाइयां नै मन बणा लिया कि कोर्ट में जाएंगे कि केस करांगे। इब कहाणी बणेगी, सुणियो। जो रस्ता कोर्ट की तरफ जा रहा था गांव में, उस रस्ते पर बड्डे भाई नै भी मोटरसाइकिल निकाल ली, छोटे नै भी, एक दूसरे पे केस करने के लिए कोर्ट की तरफ जब चले, नवंबर का महीना था, घणा जाडा कोनी पड़ा था, मीठी मीठी ठंड थी, थोड़ी थोड़ी ताऊ, और जो बड्डा भाई था वो चादर ओढ़ रहा था, ठंड लागे थी मीठी मीठी। आगे आगे बड्डे भाई की मोटरसाइकिल, पाछे पाछे छोटे भाई की मोटरसाइकिल, और जो बड्डा भाई की चादर ओढ़ रहा था वो बडणा भाई, उसका कोई ध्यान नहीं, उसकी चादर का माड़ा सा पल्ला घिसरे। समझो हो, चादर का पल्ला घिसरना तो समझते होगे, म्हारे हरियाणवी में घिसरा जैसे लटकता हो, और घिसर रहा था वो। इब छोटणा भाई नै पाछे मोटरसाइकिल ला रहा, उसने देख्या, "ओहो यार, इसकी तो चादर का पल्ला घिसरा है। जे मैंने इसको नहीं बताया, जे इसका ध्यान इसकी तरफ नहीं गया, थोड़ी देर में यू चादर का पल्ला इसके मोटरसाइकिल के टायर में उलझ जाएगा और यू पड़ जाएगा, इसका सर लागेगा सड़क पर, यू मर जाएगा।" फिर न्यू सोचण लाग्या, "यार, इसने बताऊं क्यूकर?" बोलचाल बंद, दोनों भाइयां की बोलणा बंद हो रहा था, सिर फूटण हो रहे आपस में। उसने एक तरकीब लड़ाई, अपणी मोटरसाइकिल की रेस देके बड्डे भाई की मोटरसाइकिल के बराबर में ला ली, हंगा लाके रुक्का मारे नै बोला, "ओए, सुणे के, किसे की चादर का पल्ला घिस रहा है?" न्यू कह कर मोटरसाइकिल मंदी कर ली। इब बड्डा भाई क्यां नै ध्यान देवै था, बोलै था नी, न्यू सोच्या, "भोंकै है पागल, भोंके जागा, तन्नै के कहे।" चले गया। इब थोड़ी देर में वो चादर घिसर घिसर के और घणी नीचे आ ली। इब छोटा भाई पाछा पाछा चाल्या था, न्यू सोच्या, "ले, 1 मिनट के भीतर भीतर अगर मन्नै नहीं टोक्या, इब की बार तो पक्का यो पल्ला इस टायर में उलझ जाएगा, यो पड़ेगा, इसका सर सड़क पर लागेगा, यो मरेगा।" फिर वा बात, भाई बोलता तो कोनी, कहूं क्यूकर? न्यू सोच्या, "ले, एक बार और कोशिश करके देख ल्यूं, मन मानै बात बण जा।" न्यू ए करया, आच्छी मोटरसाइकिल की रेस देकर ला के बराबर में छो में भर कर रुक्का मारया। न्यू बोल्या, "देख ले, सुणता हो तै, मैं न्यू कहूं सूं, किसे की चादर का पल्ला घिस रहा है?" न्यू कह के मोटरसाइकिल मंदी कर ली। बड्डा भाई नै सोच्या, "यार, इसनै या ए बात दूसरे कही है, और दूर दूर तक कोई आदमी नहीं हो, कहवै किसनै?" न्यू करके देखण लग गया, पड़्या एकदम। "ओहो, हे भगवान, ध्यान पड़्या, यो तो मेरा ही पल्ला घिस रहा था।" एकदम से कामणी चढ़गी गात में, भीतर में प्रेम जाग्या। न्यू बोल्या, "भाई छोटे, भाई काले, मोटरसाइकिल डाट मेरे भाई।" मोटरसाइकिल डटवा लिया छोटे भाई का, भाज के गाफी काढ ली। न्यू बोल्या, "रे, मैं तो न्यू सोचूं था तू मर जा, तेरी रांद कट जा, या सारी जमीन मन्नै थ्या जागी, मगर जब तन्नै मेरी चादर का घिसरता हुआ पल्ला ही नहीं सुहाया, तू मेरा के नास चाहवैगा रे? मेरे भूल का थप्पड़ लाग रहा, तू तो बढ़िया आदमी है, मन्नै पता ही नहीं था इस बात का।" अपणे भाई की कोली भर ली। न्यू बोल्या, "रे, मन्नै धन दौलत, महल हवेली, रुपया पीसा नहीं चाहिए, मन्नै अपणा भाई चाहिए है।" लोगो, ये होते हैं असली भजन सुणने के। ऊं तो सारी रात टाइम पास करे जा, "बाबा मेरा संकट काट दे," न्यू कर दे। तू इसे काम करे क्यों, तेरा संकट आवे? इसे कर्म करे क्यों, इसे संकट आवे? तू न्यू कहा करे, "सर्वे भवन्तु सुखिनः, सर्वे सन्तु निरामया।" हे भगवान, मन्नै भी सुखी राख अर दुनिया नै भी सुखी कर। आड़ै आवांगे अर घणखरे में तो बेरा ना बहुत सारी बातें मैं कहना नहीं चाहता। पाखंडी भी आते हैं, ढोंगी भी आते हैं, सब तरह के आते हैं। और फिर बाबा ही में कसूर काढ देंगे, "तन्नै न्यू कर दिया।" बाबा नै थोड़ी करया, तेरे कर्मां नै करया, तेरे लक्षण अच्छे कोन्या, बाबा खोट थोड़ी है। ये चीज जब सुनोगे, इन पर अमल करोगे, तब यहाँ बैठने का फायदा, ना कोई फायदा ना है। लोगो, भाई से बड़ी चीज संसार में नहीं। बड्डे भाई की आंख्यां में पाणी आ गया। छोटे भाई की गाफी गाड़ ली। न्यू बोल्या, "रे, मन्नै धन दौलत नहीं, मन्नै अपना भाई चाहिए।" और अपने भाई को क्या कहता है, एक एक बोल एक एक करोड़ का लिखा, ध्यान से सुनना, कैसे लिखने वाले ने क्या लिख दिया। सी से बनाओ, सी से। ओ मन्नै भाई चाहिए सै, चाहिए धन माया ना, मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। ये बढ़िया बात सै भाई, बढ़िया आदमी नै सुहावैंगी, निकलिया नै ना सुहावै। जो अच्छा इंसान होगा, जाण तै सुणेगा। सबक है, एक ज्ञान है, एक सीख है इनके अंदर। के कहण लग्या? मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना, मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। मन्नै भाई चाहिए सै, मन्नै भाई चाहिए सै, चाहिए धन माया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना, मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। मैं मूरख चाहूं था हो तेरा खात्मा रे, मेरे भीतर में काला तेरी साफ आत्मा रे। मैं मूरख चाहूं था हो तेरा खात्मा रे, मेरे भीतर में काला तेरी साफ आत्मा रे। इस दिल के रिश्ते नै मैं समझण पाया ना, इस दिल के रिश्ते नै मैं समझण पाया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना, मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। मेरे भाइयों, मेरी बहनों, 1 करोड़ की बात, ये स्याणे आदमी न्यू कहा करैं कि सीख पराई एक ऐसी चीज होती, पत्थर नै भी पाड़ दे। ये तो भाइयां का प्यार है। बड्डा भाई रो के न्यू कहण लाग्या, रे देख, ना कसूर तेरा है, ना कसूर मेरा है। भाई लोगां नै तू भी बहका राख्या था अर मैं भी बहका राख्या था, लोग ले थे बीच में मजे। रो के पूछै, हंस के उड़ावै, दुनिया का दस्तूर बहुत बुरा है। न्यू बोल्या, दुनिया नै पाड़ राखे थे भाई, मगर ये स्याणे आदमी एक बात और कहा करैं। न्यू बोल्या, सुबह का भूला शाम को घर आ जाए, उसको भूल्या नहीं कहा करते। न्यू बोल्या, रे, इब भी बात समझ में आगी, किम्मे ना बिगड़्या, चाल घरां बैठ के आराम से दोनों भाई झगड़ा सुलझाएंगे। रोण लाग्या बड्डा भाई छोटे भाई ती प्रेम भर के, क्या कहण लगा? एक बात मामूली सी म्हारा प्यार बिगाड़ै थी, वा सीख पराई दो भाइयां नै पाड़ै थी। एक बात मामूली सी म्हारा प्यार बिगाड़ै थी, वा सीख पराई दो भाइयां नै पाड़ै थी। इब बात समझ आगी, घणा टेम गवाया ना। इब बात समझ आगी, घणा टेम गवाया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना, मेरी चादर का पल्ला जब तन्नै सुहाया ना। सजनों, अभी जो मैं गहरी बात बताने जा रहा हूं, यहां पर कुछ संत महात्मा भी बैठे हैं, इनकी तो मैं कहंदा ही नहीं, इन्हें तो बेरा पावैगा इस बात का, ये तो पहुंची हुई शक्ति है। कुछ बूढ़े भी बैठे हैं जो घणे पुराणे हैं, उन्हें भी बेरा पावैगा, बाकी किसे नै नहीं बेरा, गारंटी है, चैलेंज है मेरा। छोटे छोटे थे, जब टेलीविजन में रामायण देखण लागे थे। रामानंद सागर ने बड़ी सुथरी रामायण बणाई। पाछै लॉकडाउन में भी शुरू कर दी थी, दो एपिसोड आ रहे थे, एक बार सवेरे, एक बार शाम ने। लोग देखण लागे थे रामायण। हम चार आंगल के थे जब देख्या थे। सारी दुनिया ने रामायण देखी, मगर रामानंद सागर ने यो सीन नहीं दिखाया, दिखाणा चाहिए था। सबसे बढ़िया सीन तो यो ही था। इब सुणियो कुण सी बात बताऊंगा। जिस वक्त श्री रामचंद्र और रावण का आखिरी युद्ध होया, श्री राम ने एडी तै चोटी ताईं का जोर ला लिया, रावण मरया कोन्या। एक नाड़ काटे दूसरी जाम ज्या, दूसरी नाड़ काटे तीसरी जाम ज्या, एक हाथ काटे दूसरा जाम ज्या, दूसरा काटे तीसरा जाम ज्या। राम बड़ा दुखी होया, बड़ा बिघन कै हाथ लाग्या, यो के मरे है मेरे पे। सारे काम कर लिए, ब्रह्म अस्त्र, विष्णु अस्त्र, बेरा ना के के छोड़ लिया, मगर रावण मरया कोन्या। सुणियो लोगो, ज्ञान की बात है। विभीषण बराबर में खड़्या था, विभीषण ने देख लिया बौळा हो रह्या है, बेरा तो सै नहीं इसने। न्यू बोल्या, राम जी, के कर रहे हो? न्यू बोल्या, उसने रावण ने मारूंगा। न्यू बोल्या, नू तेरे पे 6 महीने भी नहीं मरदा कदे भी। न्यू बोल्या, क्या कहना चाहते हो? न्यू बोल्या, उरे ने कान कर। श्री राम ने कान नीचे करया, विभीषण ने बोल्या, जी बात सुणो, रावण को वरदान प्राप्त है भगवान शंकर के द्वारा, इसकी नाभि में अमृत कुंड है। जब तक आप इसकी नाभि में, इसकी सुंडी में तीर नहीं मारोगे, वो अमृत कुंड जब तक भस्म नहीं करोगे, रावण मरे कोन्या। इतनी बात सुणदे राम ने तो फिर के था भई, निशानेबाज तो था ही, बहुत बढ़िया धनुर्धारी होए प्रभु राम। एकदम से चढ़ाया बाण धनुष के ऊपर और मारया, गप दे सी लाग्या, नाभि में जाके। रावण ने देख लिया, ओहो, मार दिया भाई, भेद पा गया, रथ के नीचे गदड़ दे आगे पड़्या। हाथ जोड़ के लोट गया, न्यू बोल्या, राम जी। राम भाज्या गया, न्यू बोल्या, हे रावण, वैसे तो आप बहुत बड़े विद्वान हो, लेकिन आपके घमंड के कारण मन्ने आपका वध करणा पड़्या। रावण बोल्या, हैं, वध? तन्ने? तन्ने कोनी करया वध। न्यू बोल्या, तू तो के, तेरे आणे वाली पीढ़ी भी मन्ने कोनी मार सकती, के तेरा बहम हो। श्री राम जी हाथ जोड़ के खड़े हो गए, न्यू बोले, रावण, क्या कहना चाहता है? न्यू बोल्या, मैं न्यू कहना चाहूं, ईब ध्यान दियो रे लोगो, सुणियो, जड़े ताईं मेरी आवाज जावे, सारे ध्यान दियो। अब रावण ने जो बात कही, या बात सुणन की है, या गहरी बात है, इन साधु संतां ने बेरा पावैगा, आपां ने कोनी बेरा इन बातां का। रावण न्यू कहण लाग्या, राम सुण, तेरी जीत का कारण सिर्फ एक है और मेरी हार का कारण सिर्फ एक है। श्री राम जी न्यू बोले, रावण, या बात तो जरूर बता, के बात सै? न्यू बोल्या, आप इस युद्ध में इसलिए जीत गए क्योंकि आपका छोटा भाई लक्ष्मण आपके बराबर में खड़्या सै, और मैं इसलिए हार गया, मेरा माँ जाया भाई छोटा विभीषण मन्ने घमंड में भर के लंका में तै काढ दिया और मेरा दुश्मन बण गया, उसने तेरे तै भेद बता दिया ना, तू कौन सा खेत की मूली है। मेरे भाई बहनों, उस दिन या कहावत बणी थी ताऊ के घर का भेदी लंका ढाए। लोगो, चाहे कुछ भी हो जाए, भाई से कभी दगा मत कमाणा। सबसे बड़ी चीज मैं भाई को मानता हूं। अगर कोई समझे तो भाई, सारी चीज आड़े ही है। जरूरी नहीं है भाई आपका बढ़िया हो, न्योणा पड़ेगा। एक का गर्म स्वभाव हो सके है, एक का नरम हो सके है, लेकिन न्यू कहा करें लोगो, न्यू कहा करें स्याणे आदमी, चाहे तो गेल लाग ले अर चाहे गेल ला ले। यही स्याणी बात है। नंबर 3 पर गजब के बोल गए, कैसे भला? इब उल्टा चाल घरां झगड़ा सुलझावांगे, या बंधी बुहारी सै रे तै रुल जावांगे। इब उल्टा चाल घरां झगड़ा सुलझावांगे, या बंधी बुहारी सै रे तै रुल जावांगे। कर बैर किसे ने भी कुछ लाभ कमाया ना। कर बैर किसे ने भी कुछ लाभ कमाया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्ने सुहाया ना, मेरी चादर का पल्ला जब तन्ने सुहाया ना। लक्ष्मी माता का अपमान हो रहा है। लिखिए सबके हित में, तेरा आप भला हो जा। रामधन कगसर आले, तेरी अमर कला हो जा। लिखिए सबके हित में, तेरा भला हो जा। रामधन कगसर आले, तेरी अमर कला हो जा। समझाते ओम गुरु, कदे ओछा गाया ना। समझाते ओम गुरु, कदे ओछा गाया ना। मेरी चादर का पल्ला सब तन्ने सुहाया ना। मेरी चादर का पल्ला जब तन्ने सुहाया ना। क्या बात है भाई, अच्छा लग गया तो ताड़ी बजा दो, बहुत बढ़िया। चाय इनने भी दे दियो भाई, हमारे साजंदे भी पी लेंगे 2 मिनट, कोई बात नहीं।